दिन रहा। हां ला बोला वही चालू बा चालू काहे का भी कर देला है। बोलो सभी भाई सुने वाला भोजपुरिया भाई जितने बड़े उतना के हम भाई हमसे जो बड़ा बा ओकरा के तो हम नमस्कार करबे करब, जो हमरा से छोट बा ओकरा खातिर आशीर्वाद के प्रतीक्षा करब कि माई सबके फुलौले रहस। एगो भतीजा बा बेचारा छोटे लाल नाव हो, छोटन खेसारी बने हम छोटन खेसारी कहले, छोट हवे उनका से तो छोटन खेसारी कहले। चैनल एगो खोलले बा, तनी सफराइज मारब लोगिन तो ठीक रही, बुझत लोगिन जौन कहतनी हम भोजपुरिया खाटी हई। तब कोनो कोनो इशारा पिसारा हमरो जात रही गोह बिगह तनी एकरा के सफराइज करी लोगिन तो जाई हमरो तो है। हाँ एकरा के जैसे दाल फ्राई कइल जाला ओकरा के तनी सही जोड़ लगा के करवा दी लोगिन। जे देखी छोटा खेसारी कहाँ ले जाता रहे, बड़ा खेसारी तो बहुत दूरिया ले गइले, और ये पीछे पीछे कहाँ ले जाते रहे, इनको के देख लिहल जाओ। हम